नमस्कार। आज रे व्याख्यान रो विषय है राजस्थानी भाषा री उत्पत्ति और भाषा री उत्पत्ति रे बाबत विद्वानां रा कई मत। आज आपां बात करां राजस्थानी भाषा री उत्पत्ति रे बाबत और आ भाषा कठूं आई, इणरी उत्पत्ति कीकर वी, आ कित्ती जूनी है और इणरो प्रमाण आपां ने कठे मिले। आ सब सवालां रा जवाब आपने मिलेला आज रे इण व्याख्यान रे मायने। भाषा वैज्ञानिकां रो मानणो है कि भाषा री उत्पत्ति रो स्रोत हमेशा कठिनता सूं सरलता रे कानी चाले। सब भाषावां रा दो स्वरूप मानीजे, दो स्वरूप हुया करे। एक तो भाषा रो वे लौकिक स्वरूप और दूजो वे भाषा रो अभिजात स्वरूप। ज्यों आपां साहित्य री बात करां, लोक साहित्य और अभिजात साहित्य, उणी तरह सूं भाषा रा ही ए दो रूप मानीजे, एक लौकिक और दूजो अभिजात। सब भाषावां री जननी संस्कृत रा दो रूप सामी आवे। सब भाषावां री जननी आपां संस्कृत ने मानां और इण संस्कृत रा ही दो रूप सामी आवे और वो है उणो लौकिक स्वरूप और एक है वैदिक संस्कृत। ए दो रूप उणा प्रचलित रिया। सगळी भाषावां रो पहलड़ो रूप तो लौकिक ही होया करे और धीरे-धीरे वा भाषा व्याकरण रा नियमां रे मायने बंध और अभिजात रो रूप ले लेवे। लोक री आ हमेशा प्रवृत्ति रहवे कि वो भाषा रा सरल स्वरूप ने अपणाया करे। वो बोलचाल री भाषा जिने आपां कहवां, तो वो लोक री प्रवृत्ति वे कि वो सरल रूप ने अपणावे, जिणसूं वो आपरे विचारां रो आदान प्रदान कर सके। और जो अभिजात स्वरूप है भाषा रो, वो हमेशा साहित्य लेखन रे मायने काम आवे। जद भी कोई भाषा व्याकरण रा काण कायदा रे मायने बंध और आपरे उण कठिन रूप रे मायने प्रचलित होवे, तो उणरे जोड़े जोड़ एक दूजी सरल लौकिक भाषा रो विकास लोक रे मायने होवण लागे। इण भांत सरल और लौकिक भाषा रे रूप रे मायने जन भाषावां रो जलम और उणां रो विकसाव अठे होवतो रियो है। ज्यों ही एक भाषा व्याकरण रा नियमां में बंधगी और उण मायने साहित्य सिरजण होवण लागो, तो वा भाषा लोक रे बोलचाल री भाषा नी रहवे और लोक कांई करे, उण भाषा रे जोड़े हीज, उण अभिजात भाषा रे साथे हीज एक लोक भाषा ने अपणावण रे वास्ते खेचल करे और इण तरह सूं लौकिक भाषा रे रूप रे मायने जन भाषावां रो जलम वेतो रेवे। क्रमवार, विगतवार जिने कहवां कि ज्यूं लौकिक संस्कृत पछे वा वैदिक संस्कृत बणी और किण तरह सूं वैदिक संस्कृत सूं दूजी भाषावां रो विकसाव वियो। प्राचीन राजस्थानी रा कई नाम हा, जिणरे मायने मरु भाषा, मरुवाणी, मरुदेशीय भाषा और इने डिंगल ही कहता और मारवाड़ी नाम सूं ही आ राजस्थानी भाषा जाणी जावती। इणरो सबसूं पहली उल्लेख जालोर रा जैन यति उद्योतम सूरी री रचना कुवलयमाला नाम रा चावा ग्रंथ रे मायने, जिणमें 18 भाषावां रो उल्लेख वेवे और उण 18 भाषावां रे साथे राजस्थानी रो ही मरु भाषा रे रूप रे मायने लेख मिले। इणरो रचनाकाल, कुवलयमाला रो रचनाकाल है, वो विक्रम संवत 835 बतायो जावे। इण मुजब आपां ओ अर्थ लगा सकां कि विक्रम री 9वीं सदी सूं ही राजस्थानी रो मरु भाषाई रूप लोक रे मायने प्रचलित हो। विद्वानां रो मानणो है कि कोई भी भाषा है, कोई भाषा वो, उणने लोक प्रचलित वेवण रे मायने 50 बरसां रो लगे टगे बगत लाग्या करे। तो इण रूप रे मायने आपां राजस्थानी भाषा री उत्पत्ति रो बगत विक्रम री 8वीं सदी ही मान सकां, तो ही कोई अपजोखती बात नी वेला। वैदिक संस्कृत सूं पाली और प्राकृत भाषावां रो उद्भव होवे और प्राकृत सूं अपभ्रंश और अपभ्रंश सूं फिर राजस्थानी री उत्पत्ति होया करे। इण तरह सूं ओ भाषा री उत्पत्ति रो क्रम चाले। डॉक्टर मोतीलाल मेनारिया प्राकृत भाषा रा बदलियोड़ा स्वरूप ने ही अपभ्रंश माने और अपभ्रंशां ने वे आधुनिक आर्य भाषावां रे रूप रे मायने आप स्वीकार करे कि अपभ्रंश सूं ही आधुनिक आर्य भाषावां रो जन्म होयो है। प्राकृत चंद्रिका ग्रंथ रे मायने 27 अपभ्रंश भाषावां या अपभ्रंश रा 27 जका भेद है, वांरो उल्लेख मिले। इण रे मायने शौरसेनी अपभ्रंश सूं राजस्थानी री उत्पत्ति हुई, एड़ो मान्यो जावे। डॉक्टर मेनारिया रे मुजब 27 अपभ्रंशां मांय सूं शौरसेनी रो प्रचार क्षेत्र या उणरो प्रचार घणा भूखेत्र रे मायने हो, उणसूं पश्चिमी अपभ्रंश और पूर्वी अपभ्रंश आं दो रूपां रे मायने राजस्थानी रो विकास होयो। डॉक्टर मेनारिया रे मुजब 11वीं सदी रे पूर्वार्ध रे मायने राजस्थानी अपभ्रंश सूं न्यारी एक स्वतंत्र भाषा रे रूप रे मायने आपरो विकसाव करणो शुरू करे। डॉक्टर हीरालाल माहेश्वरी रे मत मुजब अपभ्रंश रे साहित्य री आप परख करे, जणे पश्चिमी अपभ्रंश रो साहित्य घणो मिले। ओ गुजरी अपभ्रंश और पश्चिमी अपभ्रंश एक ही मानता थका आप इने गुजर अपभ्रंश सूं राजस्थानी रो विकास माने, पण मूल रे मायने पश्चिमी अपभ्रंश अर्थात आ एक तरह सूं शौरसेनी अपभ्रंश हीज है और इण रूप रे मायने शौरसेनी अपभ्रंश सूं हीज आप राजस्थानी री उत्पत्ति रा मत ने माने। भाषा वैज्ञानिक अपभ्रंश भाषावां रो आखिरी बगत है वो विक्रम री 10वीं शताब्दी ने माने, विक्रम संवत 1000 आप माने कि उण तक अपभ्रंश भाषावां रो ओ आखिरी बगत हो। उण पछे अपभ्रंश भाषावां रे मायने राजस्थानी भाषा रो मेल जो है दिखे। तो 200 वर्षां ताई तो अपभ्रंश और राजस्थानी रो एक सिरोड़ो, हेल भेल वाळो रो सिरोड़ो रूप निजर आवे और जिण रे मायने अपभ्रंश प्रधान रूप हीज है, क्योंकि अपभ्रंश सूं ही राजस्थानी निकली है, तो अपभ्रंश रो प्रभाव उण शुरुआती बगत रे मायने घणो दिखेला। पण 12वीं सदी सूं अपभ्रंश रे माथे मरु भाषा रो असर घणो दिखण लाग जावे। राजस्थानी आपरे उण विकसाव रे पथ माथे आगे बढ़ती जावे। राजस्थानी भाषा री उत्पत्ति ने ले और विद्वानां रा कई जका मत प्रचलित रिया है। ए विद्वान राजस्थानी रा उद्भव ने ले और तीन अपभ्रंश भाषावां री बात करे। मूल रूप सूं तो ए वे भाषावां है जिणां रो प्रचार एक घणा भूक्षेत्र रे मायने होतो हो, तो 27 अपभ्रंश रा भेदां में मूल रूप सूं तीन अपभ्रंश एड़ा है जकां रो प्रचार क्षेत्र एक मोटे भूभाग रे मायने, भूक्षेत्र में होतो। उण मायने शौरसेनी अपभ्रंश है पहलो, दूजो मरु गुजरी अपभ्रंश है और तीजो है नागर अपभ्रंश। इनमें डॉक्टर उदय नारायण तिवारी, डॉक्टर नामवर सिंह जी और विदेशी विद्वानां रे मायने रिचर्ड पिशल और एल.पी. टेसिटोरी ए शौरसेनी सूं ही एक तरह सूं राजस्थानी री उत्पत्ति ने माने। डॉक्टर उदय नारायण तिवारी तो डॉक्टर ग्रियर्सन रे अनुसार या वांरे मत रे मुजब राजस्थानी री उत्पत्ति ने माने। डॉक्टर धीरेन्द्र वर्मा शौरसेनी सूं राजस्थानी री उत्पत्ति रे वास्ते राजी कोनी। विदेशी विद्वान डॉक्टर ग्रियर्सन नागर अपभ्रंश सूं राजस्थानी री उत्पत्ति हुई आ बात माने। आप पश्चिमी हिंदी ने ही इणरी उत्पत्ति रो कारण माने। और डॉक्टर माहेश्वरी रे मुजब शौरसेनी अपभ्रंश पश्चिमी हिंदी री कई जो बोलियां है वांरो खास आधार है। तो इण रूप रे मायने कि शौरसेनी अपभ्रंश पश्चिमी हिंदी री बोलियां रो खास आधार है, तो इण रूप रे मायने आ पश्चिमी हिंदी ही उण शौरसेनी अपभ्रंश रे मायने हीज समाहित होती दिखे और इण रूप रे मायने शौरसेनी अपभ्रंश हीज सामी आवे। भलाई वे पश्चिमी हिंदी मानो, भलाई वे नागर अपभ्रंश मानो, पण एक ठौड़ माथे आ और ए सारी ही अपभ्रंश रा जका विविध रूप है, वे शौरसेनी अपभ्रंश रे नेड़ा दिखण लागे। और इण रूप रे मायने आपां शौरसेनी अपभ्रंश ने ही राजस्थानी री उत्पत्ति रो कारण मान सकां। दूजे रूप रे मायने डॉक्टर ग्रियर्सन रो मानणो है कि राजस्थानी रो उद्भव नागर अपभ्रंश सूं हुयो और नागर अपभ्रंश रे वास्ते आप कहवे कि नागर अपभ्रंश गुजरात रा उण भाग रे मायने बोलीजती जठे नागर जाति रा ब्राह्मण रहवता। और ए विद्या प्रेमी हा ब्राह्मण और विद्या रो अधिकार उण टाइम रे मायने, उण बगत रे मायने ब्राह्मणां रे कने हीज हो। तो विद्या प्रेमी ब्राह्मण जिणां रे नाम रे साथे ही ओ अपभ्रंश रो नाम जुड़गो कि नागर जाति रा ब्राह्मण रहता और वांरी जो भाषा ही, वा नागर अपभ्रंश रे रूप रे मायने जाणीजण लागी। और इण तरह सूं परतख या अपरतख रूप सूं आपां विद्वानां रा विचारां ने लेवां तो एक निर्णय माथे पहुंचां तो लागे कि शौरसेनी अपभ्रंश सूं ही राजस्थानी भाषा री उत्पत्ति हुई है। तो डॉक्टर मोतीलाल मेनारिया रो जको मत है, उणने आपां अठे निकेवड़ो मानता थका कि राजस्थानी भाषा री उत्पत्ति और उणमें ए सारा विद्वानां रा मत है, वांने ही आपां निष्कर्ष रूप रे मायने, निचोड़ रूप रे मायने, कि कठे ही नी जा और वे इण निर्णय माथे पहुंचे कि शौरसेनी अपभ्रंश सूं ही राजस्थानी री उत्पत्ति हुई है, क्योंकि आ पश्चिमी हिंदी कह दो, आ ई शौरसेनी अपभ्रंश रो इण माथे असर है। और नागर अपभ्रंश तो मात्र जठे नागर जाति रा ब्राह्मण रहवता हा, उणने आप नागर अपभ्रंश कियो है, पण मूल रूप सूं आ नागर अपभ्रंश है या मरु गुजरी अपभ्रंश है, ए सब मिलने शौरसेनी अपभ्रंश रे मायने हीज समाहित वे जावे। और सब विद्वानां रो एक मत अठे वो आपां राखां कि शौरसेनी अपभ्रंश सूं हीज राजस्थानी री उत्पत्ति हुई है। नमस्कार।